बालोद जिला मुख्यालय के बूढ़ापारा पाररास रद्दा म रेलवे कति ले करोड़ों खर्चा कर बनाए गए अंडरब्रिज म घुटना तक पानी भर गए हे। पानी भरे ले ए रद्दा म अवइया जवइया अउ ए एरिया म रहइया लोगन मन अब्बड़ परेशान हे। होवत परेशानी ल लेके समय-समय म स्थानीय लोगन मन रेलवे के जिम्मेदार अधिकारी मन ल अवगत घलो कराइन हे, फेर एकर बाद भी कोई पहल नइ हो पाए हे। अभी बरसात के मौसम म आनी-बानी के जीव जंतु ह अंडरब्रिज ले घलो निकलत हे। अब देखना हे कब तक अंडरब्रिज के मरम्मत कर लोगन मन ल अच्छा सुविधा देहे जाही। जाना पड़ता है, पानी बहुत भरा है, गिरने का डर है। हाँ, ओवरब्रिज बने हे जी, यह जब से बने हे तब से हमला बहुत परेशानी होत हे और सब पब्लिक ला घलोक परेशानी होत हे कि जब से बने हे ना तब से यही प्रॉब्लम, पानी, सबसे बड़ी चीज़ पानी का बहुत तकलीफ हो रहा है। इसको साफ सफाई करने के लिए या तो कोई उपाय सोच कर करना बहुत ज़रूरी है, बोलिए बस।